कराची में मुर्तज़ा वहाब जी जाइ ते MQM पारां नामज़द कयल डॉक्टर सैफुर रहमान के एडमिनिस्ट्रेटर मुक़रर करण जो फ़ैसिलो। MQM पाकिस्तान डॉक्टर सैफुर रहमान जो नालो फाइनल कयो। ज़रियन मौजूद पीपल्स पार्टी डॉक्टर सैफुर रहमान के एडमिनिस्ट्रेटर मुक़रर करण जी मंजूरी ॾेई छॾी। डॉक्टर सैफुर रहमान गवर्नर जो प्रिंसिपल सेक्रेटरी ऐं पाकिस्तान एडमिनिस्ट्रेशन सर्विस सां वाॻियल 20 ग्रेड जो ऑफिसर आहे। नए एडमिनिस्ट्रेटर लाइ MQM पारां सियासी मुक़ररी तौर अब्दुल वसीम जो नालो भी ॾिनो वियो हो। पीपल्स पार्टी के एडमिनिस्ट्रेटर की जाइ ते MQM जो एडमिनिस्ट्रेटर कबूल न कंदासीं। जमायत इस्लामी कराची के अमीर हाफिज़ नईम उर रहमान जो रद्द अमल। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे हाफिज़ नईम चयो त MQM पीपल्स पार्टी की फुड़लट में भाईवार थियण चाहे थी। असांजो मुतालबो आहे त सियासी एडमिनिस्ट्रेटर के फौरी तौर हटायो वञे। पीपल्स पार्टी के सियासी एडमिनिस्ट्रेटर के हटाए MQM जो एडमिनिस्ट्रेटर लगायो पियो वञे, जेको असांखे कंहिं बि सूरत में क़बूल न आहे। M6 मोटरवे मेगा प्रोजेक्ट में 3 अरब रुपयनि जी करप्शन थी। हिक रात दौरान सिंध बैंक में 70 करोड़ रुपया कढिया विया। करप्शन के मेगा स्कैंडल में NHA ऐं सिंध बैंक जा ऑफिसर भी मुलविस आहिनि। मोटरवे मेगा स्कैंडल की जांच कंदड़ सिंध सरकार की जांच टीम पंहिंजी रिपोर्ट चीफ सेक्रेटरी वटि जमा कराए छॾी। ज़रियन मौजूद रिपोर्ट में चयो वियो आहे त NHA के अमलदारनि जो लैंड एक्यूज़ेशन वारे मामले सां को ताल्लुक़ न रहियो। ज़मीनुनि की ख़रीदारी के मद में 7 जाली खातेदारनि के 2.25 अरब रुपया जारी किया विया। एक खातेदार के नाले ते केतराई चेक जारी थिया। रिपोर्ट मौजूद ठेकेदार रहमतुल्लाह सोलंगी, असगर जतोई ऐं ज़मान शाह जो स्कैंडल में एजेंट तौर अहम किरदार रहियो। इस्लामाबाद हाई कोर्ट तरफां सुलेमान शहबाज के 13 डिसंबर ताईं सरेंडर करण जो हुक्म। अदालत FIA के सुलेमान शहबाज के एयरपोर्ट तां गिरफ़्तार करण खां रोके छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस आमिर फारूक सुलेमान शहबाज की हिफाजती ज़मानत बाबत दरख्वास्त ॿुधणी कई। ॿुधणी दौरान चीफ जस्टिस चयो त हिफाजती ज़मानत लाइ दरख्वास्त गुज़ार जो मौजूद हुजण ज़रूरी आहे। सुलेमान शहबाज के वकील अमजद परवेज़ अदालत के ॿुधायो त सुलेमान शहबाज 11 डिसंबर ते पाकिस्तान पहुचंदो। गुज़िरियल ॾींहुं सुलेमान शहबाज हिफाजती ज़मानत लाइ पंहिंजे वकील मार्फत इस्लामाबाद हाई कोर्ट में दरख्वास्त जमा कराई हुई। इमरान खान एक पासे असेंबलीज़ तोड़ण की ॻाल्हि पियो करे, ॿिए पासे पंजाब में पंहिंजा वज़ीर पियो लॻराए। छा वज़ीर 15 ॾींहंनि जे लाइ रखिया पिया वञनि? सूबाई वज़ीर शर्जील मेमण की कराची में प्रेस कॉन्फ्रेंस। शर्जील मेमण चयो त मुल्क के तबाही के किनारे ते पहुचाइण में इमरान खान जो वॾो हथु आहे। लॉन्ग मार्च ऐं रोड बंद करे मुल्क में अदम इस्तेहकाम पैदा कयो वियो। ऐं लाहौर में ख्वाजा सरान लाइ क़ाइमु कयल पहिरें स्कूल में तदरीसी अमल शुरू थी वियो। पंजाब में ट्रांसजेंडर्स लाइ क़ाइमु कयल स्कूल जो अंग 4 थी वियो। लाहौर में गुज़िरियल ॾींहुं तालीम वारे सूबाई वज़ीर मुराद रास ट्रांसजेंडर्स के लाइ पहिरें स्कूल जो इफ़्तिताह कयो हो। स्कूल में पहिरें मरहले में 36 ख्वाजा सरान दाख़िला वठी छॾी। स्कूल की पहिरीं शिफ्ट में ख्वाजा सरान के तालीम ऐं ॿी शिफ्ट में हुनरी सिख्या ॾिनी वेंदी। ट्रांसजेंडर्स कम्यूनिटी पारां स्कूल खुलण ते ख़ुशीअ जो इज़हार।